पण धक लाग। तारी इच्छा छ। पोता नागदीनीच बेसे ना। बाबाजी बेसगेच। बाबा, मन असो वाटच कला पाणी पिलेर बाटेर माई दूध छ, तपलो छ। एक पेला दूध पियो। इच्छाच कोनी येते कला बेटी पण द। पिलदो दूध। बाबा, मार अशी इच्छा छ की मार घर चार कोळ जेवण करताई जावो। बेटा, काय कला वो इच्छाच कोनी येते, पण तार इच्छा छ तो वाढ द कला म्हणजे छ। जेवण करलिदो नारद महर्षी। आणि जेवण करेर बाद हात धोयेर बाद कला, बेटा, तू अतरी सात्विक छी, अतरा तोन जर खरोखर भगवानेर नामेरो छंद छ, साधू संतेर सेवारो छंद छ, तार गुरु महाराजेर नाम काई छ? बाबाजी, म गुरु कोनतीच किदी कला। गुरु कोनती किदी? हायनु केन तरी वेळा लागो। नारद मुनी वतेती उठो, आंगणे माई जाताई खरोखर नळेम हात घालताई बग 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 उलटी नाके लागो। ई झारी भरताई पाणी लेतानी उबरगी सब ऊ रोरो, ओर उलटीरे सारू नी बाई रोरी, मारे घरे अन्न खातानी साधू भूको जारो छ, उलटी नाकन जारो छ करतानी। कला बाबाजी, तमार आंखेम आसू आवगे। बेटा, तमार काई चूक छे तार, म पूछोच कोनी कला आंगाडी। जे कोई गुरु किदे कोनती जेर घरे मा अन्न स्वीकार करूनी कला। पण म आंगाडी पूछो कोनी कला। मार काई चूक छे बेटा, तार काई चूक छे, मारच चूक छे। आणि जना तो खरखर कोण मुंडो धोयेर पाणी देना की छे। आणि हात जोडतानी हुबरगी छे। मारे घरेरो अनाज तोन खाणो लागो देवा। हाते जोडन मावली अंगारे मे करे। महात्मा जी केला, बेटा, म तो जेवण कीधो तो तार घर। पण तोन गुरु छेनी, आणि उजी केरी छे की मारे घरे अनाज तोन खाणू लागी रे महात्मा करताने। तो बेटा, म खास कोनी। केला गुरु महाराज, तोन जेवण करणू लागिये। मन आंगाडी दीक्षा दो। मन दीक्षा देर बादे म भोजन बनावू छु। आणि पण मार घरे जेवण करो। केला काई हरकत छे? हाय हाय सामान। हा, सेच छे कला। घर सेच छे। दीक्षा लेली छे। दीक्षा लेताई तो गंध लगातानी गुरुजी मंत्र दिनो गुरुजी, बेटा, तार ऊपर संकट आव जाय, जर ये मंत्र तू जर खरोखर स्मरण करेस, म तारे आंगणे माई तारे संकटे मान खडो वे जाईन, खडो। सांजे वेळा पाटी देवतानो आलो। माऊली कपाळे परी हाती को दिनो। सांजळा गावडी बांधरो छे। कला आज तो टीको लगा मेली छी, काई मेळ छे? आज गुरुजी आये ते कला गो। म गुरु दीक्षा लिदी छु। आणि हाव टीको लगाई छु कला। काई लोक कला तम कोनी येते, नी तो तम बी गुरु कर लेते। असो काई कला। पण वो मालकेना सवय येती रोजे। जेवण करेन जो खरोखर बाई ताटेर माई जो खरोखर जेवण वाढाने। उ शेवटेन धापतो आवगो म्हणजे कोनी के नी। रोज रात्रा कोना मेलतो। अन हाई कोना अस्तुरी खावर रोज। पण तू जर खरोखर गुरु करलेर बाद जना कोना खारी कोनी तो आडो आडो करताई तो खरोखर गावडीने कतरी कतरा खराव से देख ली रे, सात आठ जण देख रो तू करा। तुम्हार बोना आगाडी खाले ते करा। आ बोना कोनी खारे? हाव पतिदेव, खर वात छ कला तमार। का की तमने गुरु दीक्षा छेनी। पण बला भेन कला वो गुरुन तारे। लुचु म सवार दीक्षा। गुरु देवेरो माता मंत्र जपे। मंत्र जपता नारद मुनी प्रगट वेगो। प्रगट वेगो। काई बेटा, काई संकट छे, संकट काई छेनी। गुरुदेव, मारे पति देवेन आज जो खरोखर गुरु दीक्षा ले। हा, काई हरकत छे कला, गंगा मा आंघोळ कर पड़े आजो। गंगा मा आंघोळीन गे, आणि देशी चरावाळा के आज काई मेळ छ रे चंद्रसेन? काई मेळ छ आज? आज तो सोमवार छेनी, आज काई एकादश छेनी, आज काई आमुष्या छेनी, कराई आंघोळी न करेवाळो गंगार माई आज आंघोळी करो। मार घर कला एक साधू आये छ, महाराज तुरी गुरु, आणि वोन म गुरु करेवाळो कला। अरे, व्यास पौर्णिमान गुरु करू लागत कला। करे आडम धडम करे के। फोटो आता गुरुजीन केरो, गुरुजी, मन लोक केरेच कला गो। व्यास पौर्णिमान गुरु करू लागत। नी तो जो करो खैर, माघ सुद दशमी पाहुणी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे जना गुरु करू लागत। अरे न कला पच मग व्यास पौर्णिमान आव जाईल। गुरुजी कला। बाई रोयला। आंग मार मार केरो मुको चले गो कठाई रोयला। व्यास पौर्णिमा आंगत रेगी। आणि किल्लारी नाई भूकंप पडेगो। पूर्ण गाम गडगो। पूर्ण गाम गडगो। देखो, असो योग पुन्हा मळेनी। भगवानेर नामेर नाम भजेरे सारू हाई जलम मोटो, हाई जलम। राजकन्या तो बनवून जलम मारो। गोरे मालकेन हाती रो जलम मारो। भगवानेर नामेर भक्ती केली, गुरुदेवेर नामेर जो खरोखर तलक लगाई, राजकन्या करता जन्मेन आई, जेर नाम लीलावती पाडे छ, चंद्रेर कला नाई छोरी बणरी छ। आणि ई जो खरोखर योग हुकाय तो मालक, वो चंद्रसेन नामेरो मालक योग हुकाय तो हत्तीरे पेट जलम पडो, हत्तीरे पेट जलम। वो ये पेला ना भिलडा पकडे लारे। बोले। हत्तीर पिलार पकडतानी लियाय तो जर खरखर शिपच्या भिले। पण जर खरखर जाय साने केला, अरे हत्ती वासे पर आवजा, आपणो पूर्ण तांडो सगत नाके, ये पिलार ले जान जंगलेम छोडिया। एक जाणता केला, वो आपणे राजान घणो ज्ञान छ नी। आपणे राजान खूप ज्ञान छ की जो खरोखर की पशु पक्षी पोस मेलो छ, हाणी पोस मेलो छ, सस्या पोस मेलो छ, वो जो खरोखर वस्तु संग्रहालय मा सिंह छ, वाघ छ, पण हत्ती नी पोस लिए, पण हत्तीन ले जाऊ, पिलार ले जातानी देना खेच। वळख लिदी छोरी। आंगेर जलमेर माई मार मालक वेतो। यो हुकायो करता जो खरोखर ये आगे जन्मेम घेते, ये जन्मेर माई। दने दने लीलावती मोठी हवेली। दने दने मोठी ती चालती छ। वो हत्तीन आनंद लागत, हत्तीन कळलं आंगेर जन्मेम महाराज पुरे येते। जना सगळी वेळ आवगी, जना हत्ती चारोच खारो कोनी, पाणीच पिरो कोनी, की मारे नवलेरीरे सोबतीर माई दुसरे येतुती वाया लागेवाळो आणि मग नजरेती देखेवाळो हाई दुःख येण्यापेक्षा मग अंगज आत्महत्या करणं। चारो खारो कोनी, लाखो रुपया राजा खर्च किदो ओर ऊपर। राजा एक दन बाटी कोनी खारो, राणी बाटी वाढना की जर नाराज वेता बेटो मारा हत्ती मलच करा, 15 दन वेगे चारो खारो कोनी। जना ये लीलावती केला पिताजी खाव बाटी, म खरावचू चारो, म खरावचू चारो। कला बेटा पण अतरा वैद्य लारो छु तुका कोनी चारो खराय कोनी कला मारण्या चावते ते। आणि लेगीच साकार फेरी एक बकेट भरो पाणी पीनी कला जना तो घणो येऊ हुकारो तो। अब पी पाणी, अब खो चारो, काही दुखरो तो देखो के मार काही दुखरो कोनी, पण तार वाया येवाळो आणि दुसरे तुडू सोबतीर मा येवाळो हाई दुःख मन देखे जाय नी देखे। मारे गुरुदेवेन प्रयत्न करू छु कला मग केताणी। केताणी प्रयत्न करू छु। जरा पाणी पीदो। आणि गुरुदेवेन हाक मारी छ, गुरुदेव, मारे मालकेरे सोबतच मार विवाह लागेल हाई मारी इच्छाच करावं। जना गुरुजी हत्तीरे पिलार ऊपर जो खरोखर हात दिनो जे मनुष्य जन्म वेगो, आता जो खरोखर बदल घडावच, सत्संग घडावच, सत्संग। गळे माय अवतार लिदो। भगवान आए। भगवान श्री मोटास महाराजेर नाम स्मरण, गुरुदेवेर आज व्यास पौर्णिमारे निमित्त जो खरोखर मन संधी मळी, म ओ जो खरोखर की कृतज्ञ वेताणी म विराम दूछू आणि हे कोण दिनो? हा करताणी शंकर महाराज पांगरीकर यांनी समती 51 रुपया सप्रेम भेट दिले, धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गुरुदेव।